वदनां घोरं मुक्तकेशी चतुर्भुजं कालिका दक्षिणा दिव्यां मुण्डमालविभूषितं सज्जच्छिनशिरखड्गौ वामे धुर्धकरम्बुजं अभयं वरदं चैव दक्षिणाधुर्धपाणिकं महामेघं प्रभं श्यामं तथा चैव दिगम्बरी कण्ठावसक्तमुण्डालिगलतिरुधिरचर्चितं कर्णावतं शतोनीतौ सवोजुग्मभयानकं घोरद्रष्टं करालस्यं विनोनोतपयोधरं शवानङ्करसङ्घाते क्रूधकाञ्चिहसनमुखी शुक्कद्वयगलत् रक्तधार विस्फुरितननं घोररूपमहारौद्री श्मशानालयवासिनी मलर्कमण्डलाकारं लोचनत्रितयान्वितं दन्तुरं दक्षिणोव्यापी मुक्तोलम्बकचोच्चयं स्वरूपमहादेवौ हृदयोपरि संस्थितं सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके स्मरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते शरणागतौ दीनार्तपरित्राणपरायणी सर्वसात हरे देवी नारायण।